वास्तव में कहल जाओ तो मोदी जी के महिला आरक्षण देवही के नहीं थे। जब महिला आरक्षण बिल संसद में पास ना भइल हो तो यहाँ के विपक्ष के दोष देता नहीं कि औरत सन के हाय लगी विपक्ष के। अरे भैया, रउआ जब लोकसभा के सीट 543 बावे तो वही में 33% काहे नहीं की देत? झूठो के नौटंकी कइले बानी। सही में ई कहीं कि रउआ परिसीमन बिल पास करे के बा, जना में सीट बढ़ावे के बा, महिला आरक्षण के नाम पर सीट हेरा फेरी करे के बा। अब 543 से रउआ 850 सीट करे के फेरे में बानी हैं? अरे आरक्षण देवे के बाद तो सही में दी। रउआ प्रधानमंत्री बनाई, महिला के मुख्यमंत्री बनाई, लोकसभा में सीट रिजर्व करी, विधानसभा में सीट रिजर्व करी, तब न जाके होई। महिला के नौकरी में सीट रिजर्व करी, तब वास्तव में ई आरक्षण होई महिला खातिर। रउआ खाली वोट देवे खातिर ई सब नौटंकी कर रहल बानी हैं? अब तहार लोग के का लागता भाई? कुछ कमेंट करके जरूर बताइए।